पूरा एरिया में बदर चहिले बा। मोतिहारी जिला के लइका हाय अकेले बिहार हिलहिले बा। मोतिहारी जिला के लइका हाय अकेले बिहार हिलहिले बा। बुझल परफेक्ट रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। दुश्मन के मट्टी में मिलहिले बा। मोतिहारी जिला के लइका हाय अकेले बिहार हिलहिले बा। मोतिहारी जिला के लइका हाय अकेले बिहार हिलहिले बा। सिस्टम के साथ मिलहिले बा। मोतिहारी